ए माँ। काय चंदा आगे का? हाँ माँ। कइसे, नइ रहिस का? नहीं माँ, वो गरवा मन जाके ना चर दे रहिसे, त नइ पाएँव, भाजी नइ रहिसे। ले कोई बात नहीं, चारों मुड़ा रुंधाय हे तभो ले कोनो डहर कूद देथे। नहीं माँ, टूट गे रहिस रुंधाना ना, त जाके पेल के चर दे रहिसे। तोर पापा आए हे, काय कहत रहिस, चल जा देख। ठीक हे माँ। काय बाबूजी? चंदा, कहाँ गे रहे बेटी? मैं पलाट गे रहेंव बाबूजी। पलाट गे रहे? हाँ। सही म वो? सही बोलत हँव बाबूजी। चंदा, सत्य बोलत हस? हाँ बाबूजी, कइसे पूछत हस ओसने गा? चंदा, अरे अइसे मोर परवरिश म का अइसे गलती होगे बेटी, तैं मोर से झूठ बोलत हस? ए मोर बाबूजी मोला कइसे पूछत हे? लागत हे बाबूजी हा सूरज मोला तालाब म देख डरिस तइसे लागत हे, तभी अइसना बात करत हे, असल अइसना बात नइ करतिस। बाबूजी, काय चंदा? बोलथस बाबूजी? मैं काबर झूठ बोलहूँ? मैं तोला सही पूछत हँव बेटी, तैं कहाँ गे रहेस? मैं पलाट गे रहेंव बाबूजी। तैं पलाट गे रहे? हाँ बाबूजी। पापनिन, चंडालिन, हत्यारिन, अरे का तोला अपन माँ अउ अपन पिताजी के इज्जत अउ मान सम्मान के तो थोड़को डर नइ हे? ऊपर से बोलत हस बाबूजी पलाट गे रहेंव करके। चंदा के माँ, काय हे? तैं एला ढंग से पूछ तो, सही सलामत पूछ, कहाँ गे रहिस अउ काबर गे रहिस तेला। चंदा। हाँ माँ। तैं पलाट जात हँव केहे बेटी, तोला पलाट जाय बर छुट्टी दे हँव। आज इहाँ जात हँव केहे, उहाँ जाय बर तोला आजाद छोड़ दे हँव। एक झन हमर बेटी, बेटी कहिन तोला कि बेटा कहिन तोला, आधा उमर के हमर लइका हे आज। तोला दुख जानो, तकलीफ जानो, जेन चीज म हाथ रखेस ओ चीज ला तोर बर लेन। मोबाइल केहे मोबाइल लेन, गाड़ी केहे त गाड़ी लेन। फेर अइसे झूठ बोल के पढ़े लिखे लड़की कहाँ मिला तोला हो? हैं? झूठ नइ बोलत हँव माँ। झूठ नइ बोलत हस? हाँ माँ। एक घाव कहि तो। सही बोलत हँव माँ। मारहूँ तोला। ए माँ। रुक। आज एक कनिक तोला अपन माँ बाप के इज्जत के ख्याल नइ हे, हैं? आज दुनिया भर के, गांव भर के जानही का होही, का कही कहिके। आज तोर बाप के गांव कतका इज्जत हे, मिट्टी मिलावत हे। अउ संसार म कहीं नइ मिलिस तोला का? एक भीखमंगा जेन हमर घर म जूठा म पलत हे, जूठा, जेकर कुछ औकात नइ हे, संसार म कोनो लड़का नइ मिले। हैं? आज हमला गर्व रहिस हमर एक झन बेटी कतका सुंदर पढ़त लिखत हे। तरी मुड़ करके जा, तरी मुड़ करके आथे, कोकरो गोठियाए न बतराए, कोई से दोस्ती न कहीं न कुछ नहीं। काबर अइसना करत हस ओ? नहीं माँ, मैं काहीं नहीं करेंव माँ। मैं सूरज से बहुत मया करथंव माँ। मैं सूरज के बिना जिए नहीं सकंव माँ। सूरज मोर हर सांस, मोर हर दम। आज के लड़का कोन नहीं माँ। उठ। जतने दुलार दे हंव, ओतने कन गुस्सा भी करथंव मैं। आज के बाद वो लड़का से मिलना जुलना तोर बंद, अउ भूल जा। नहीं माँ, मैं मर जाहूँ माँ, मैं सूरज ला नहीं भूले सकंव माँ। एक पल, एक घंटा, एक मिनट ओला भूले नहीं सकंव माँ। सूरज मोर हर सांस, हर धड़कन म बस गे माँ। सूरज के बिना मैं जिंदा नहीं रह सकंव माँ। चंदा। नहीं माँ। बेटी अस ओ, हाथ जोड़ के तोर करा बिनती करत हंव, हमरो मन के इज्जत ला बचा ले बेटी। आज हमरो मन के कुछ सपना होही, कुछ अरमान होही। मैं मर जाहूँ माँ, सूरज के बिना मैं मर जाहूँ, नहीं रह सकंव माँ। आज बाढ़े बेटी अस ओ, ना जाने तोर बर का का अरमान देखेन, का का सपना देखेन। हाँ? एक मोर सुंदर बेटी खाली डोली म जाही, कतका सुंदर बर बिहाव करथे। हमू मन ला लगथे मोरो बेटी के बर बिहाव करके भेजतेंव कहिके। भुला जा बेटी, थोड़ा देर के लिए हो, सबसे होथे गलती हो। नहीं माँ, नहीं माँ, नहीं माँ। चंदा के बाबू। काय चंदा के बा? मोर करम फूट गे हो, मैं का करंव, मोर लइका मोर बात नहीं मानत हे हो। चंदा के माँ, अरे अपन करम में जैसे भी करही वो जानही। अरे जनम दे ओकर करम ला नहीं लिखे, लेकिन एक काम कर। मैं सोचे नहीं रहेंव मोर बेटी अइसना हो जाही कहिके, दुनिया ला मैं मुंह ऊंचा करके गोठियात रहे हूँ। हाँ चंदा के माँ। आज लइका मोर से बात नहीं करत रहिस, तेन कतका चिल्ला चिल्ला के बात करत हे। हाँ चंदा के माँ। अभी भी कुछ नहीं बिगड़े हे, वो चार जगह आ जात रहिथन। बढ़िया सा सगा देख के एकर शादी कर देथन। हाँ चंदा के माँ, एला एक काम कर, ऊपर वाले रूम खाली हे, पूरा सब व्यवस्था हे, एला वही ताला लगा के रख, अउ मैं कोनो जगह जात हूँ, मस्त सुघर अकन लड़का ढूंढ के आत हूँ। अरे समाज के लड़का ढूंढ के आत हूँ, अउ एकर शादी तुरंत करबो। ठीक हे, ले ऊपर में ताला लगा के रख, अब मैं जावत हूँ। चंदा, आज ले तोर कॉलेज जाना बंद, तोर पेपर भी ये बंद, देना बंद, तोर लेखा ले निकलना, आना जाना सब बंद। नहीं माँ, चल ऊपर के रूम में रहिबे। अउ आज ले तो खाना पीना सब उहें रही। कांचा सुपारी सरता चाही ना। कांचा सुपारी सरता चाही ना, तोरे बोली अउ बचन के भरोसा चाही, कागा मोला मोहि डारे, मोला मोहि डारे राजा। तोरी बोली बचन मोला मोहि डारे, मोहि डारे राजा। तोरी बोली बचन मोला मोहि डारे। मैं तोला कइसे करके भुलावंव सूरज? तोर सुरता ला नहीं भुला सकंव सूरज। मैं तोर बिना जिए नहीं सकंव सूरज। मैं तोर बिना कइसे रहंव? मोर मन ला कइसे करके मनावंव सूरज? दिल मानय नहीं रे, राजा तोर सुरता रोवाथे। दिल मानय नहीं रे, राजा तोर सुरता रोवाथे। मन मन मा गुनत हंव, तोही ला सोचत हंव। मन मन मा गुनत हंव, तोही ला सोचत हंव। मोरे मया नइ जाने राजा, मोरे मया नइ जाने। मन माने नहीं वो, रानी तोर सुरता आथे। दिल माने नहीं वो, रानी तोर सुरता आथे। मया के डोरी मा, पीरित के डोरी मा, अइसे बांधे मोला सजना, अइसे बांधे मोला सजना। गुरतुर तोर बोली मा, हंसी ठिठोली मा, मन ला मोहे राजा, मन ला मोहे राजा। मन मन मा गुनत हंव, गुनाथंव, तुही ला सोचथंव, मोर मया नइ जाने राजा, मोर मया नइ जाने। माने नहीं रे राजा तोर चूरी मोला आथे, राजा तोर चूरी मोला आथे, राजा तोर चूरी मोला आथे, राजा तोर चूरी मोला आथे। मैं यहाँ से कैसे बाहर निकलंव? मैं तोला कैसे करके बतावंव सूरज? मोला यहाँ से ले जा ते। मैं तोर बिना जिए नहीं सकंव। एक काम करथंव, फोन लगा के सूरज ला मैं बला लेथंव। मोला यहाँ से भगा के कहीं दूर ले जाही, नहीं तो मैं इहें मर जाहूँ। हेलो। हेलो, सूरज। काय चंदा? सूरज। का होगे चंदा? ए, सूरज। काय चंदा? सूरज। हाँ, हाँ। माँ बाबूजी ला तोर मोर मया के बारे से पता चल गे सूरज। अच्छा, तोर बाबूजी ला? हाँ सूरज। अच्छा। तालाब में दूनों झन ला एके साथ देख डरे सूरज। हाँ। माँ मोला मार पीट के ऊपर के कमरा में बंद करके रखे सूरज। तो? ते नहीं आबे सूरज। हाँ। त मोर शादी कहीं और कर दिही। अच्छा। एकर से पहले मैं पंखा में फांसी लगा के मर जाहूँ सूरज। ते कैसे बात? जा सूरज, मोला यहाँ से भगा के ले जा, मोला आजाद करके ले जा। मोर यहाँ दम घुटत हे, नहीं त मर जाहूँ मैं सूरज। ते कैसे बात करथस चंदा? अरे ते पंखा में फांसी लगा के मर जबे। अरे तोर बिना तो मोर जिंदगी भी अधूरा हो जाही चंदा। ते चिंता मत कर चंदा, मोर आते तक ते कोई भी गलत कदम मत उठाबे चंदा। ना तो ते जहर खाबे, ना तो फांसी लगा के मरबे। ते मरबे तो मोर जिंदगी अंधियार हो जाही चंदा। मैं आत हूँ चंदा, ते चिंता मत कर चंदा। ठीक है सूरज, ए सूरज। ते ऊंचा वाले सीढ़ी लगा के आबे सूरज। अच्छा। सीढ़ी लेके आबे। हाँ। मैं ऊपर के कमरा में बंद हवंव। अच्छा। मैं खिड़की तोड़ के तोर पास आहूँ। ते जल्दी से आ सूरज। मैं तुरंत आत हूँ चंदा। ते मोर आते तक कोई भी गलत कदम मत उठाबे चंदा। मैं तुरंत आत हूँ। ओ सूरज। चंदा। सूरज। चंदा। ते आगे का सूरज? हाँ, मैं सीढ़ी लेके आ गे हूँ चंदा। ले सूरज। हाँ। ते सीढ़ी ला लगा के रख। अच्छा। मैं अभी से खिड़की ला तोड़ के निकलत हूँ। ये दे, मैं खिड़की के बाहर में ना सीढ़ी लगा के रखे हूँ चंदा। चुप चंदा, चुप। मैं आगे तोर सूरज के रहत ले तोला का चिंता हे चंदा? सूरज। हाँ। ते मोला कहीं दूर भगा के ले जा सूरज, मैं तोर बिना जिए नहीं सकंव। चंदा। मोला इहाँ छोड़बे त मोर माँ बाबूजी कहीं अंते शादी कर दिही सूरज। अच्छा। एकर से अच्छा मोला कहीं भगा के ले जा। ते चिंता मत कर चंदा, जब हम दोनों सही हन ना, कोई भी जगह में जाके अपन जिंदगी चला लेबो चंदा, ते चिंता मत कर। ले ठीक है सूरज। हाँ। जिहाँ तोर माँ बाप मत पहुँचे सकय। हाँ चंदा। उहाँ मोरो माँ बाप मत पहुँचे सकय। हाँ। हमर दूनों के मया ला काकरो नजर मत लगय सूरज। सही बात है चंदा। कहीं दूर ले जा, कहीं दूर जाके हमन एक नवा जीवन बसाबो सूरज। ठीक है चंदा। मोला ले जा भगा के बड़ा दूर। अच्छा। राजा रे, राजा रे, राजा रे, मोला ले जा भगा के बड़ा दूर। राजा रे, राजा रे, राजा रे, दाई ददा मोरी पाछू पड़े हे, तोर मोर मया के आगो खड़े हे। दाई ददा मोरी पाछू पड़े हे, तोर मोर मया के आगो पड़े। मर जाहूं दिन मारे के मारे, तोर मया नइ मिलही। तहीं बता मोर मन बगिया मा फूल कइसे खिलही। अच्छा। ए राजा रे, राजा रे, राजा रे, राजा रे। मर जाहूं बिन मारे के मारे, तोर मया नइ मिलही। तहीं बता मोर मन बगिया मा फूल कइसे खिलही। दाई ददा मोर पाछू पड़े हे, मोर मया के आगू खड़े हे। दाई ददा मोर पाछू पड़े हे, तोर मोर मया के आगू खड़े हे। जिए नइ सकंव तोरे बिन। राजा रे, राजा रे, राजा रे। बोलो। ये दफा काकी बड़ दूर। राजा रे, राजा रे, राजा रे। बोलो। ये दफा काकी बड़ दूर। राजा रे, राजा रे, राजा रे। राजा रे, राजा रे, राजा रे। राजा रे, राजा रे, राजा रे। ये चंदा के माँ। काय हे? अरे चंदा खाना खाए हे कि नइ खाए, देखे हस वो? देखे तो हंव, गे रहेंव। गे रहे? दरवाजा लगे रहिसे, खटखटाए हंव दरवाजा ला। हाँ, हाँ। तीन चार बार चिल्लाए, नइ खोलिस हे, त आ गे हंव। अब अभी तो नइ गे हंव। नइ गे हस? अरे जाके पता लगा ना, वो खाना तो दे कम से कम। हाँ, ले मैं जात हंव। ले जा। बिहान के खाए के हो। हाँ, हाँ, ले जा, जा। चंदा, ए चंदा, ए दाई, चंदा के बाबू। काय चंदा के बा? चंदा तो नइ हे ओ। नइ हे? खिड़की कूद के भाग गे चंदा। खिड़की कूद के भाग गे? अरे, कहाँ भाग जाही? चंदा के बाबू, मैं का करंव? चुप चंदा के माँ, चुप। झन रो पगली, झन रो। सोचे रहेंव। चुप चंदा के माँ। मोर बेटी ल भगवान के ले गे ओ, मैं का करंव? चुप चंदा के माँ, झन रो, झन रो पगली। कहाँ जाही? मैं का करंव? मैं ढूंढ के लाहूँ, तैं ओकर चिंता मत कर। मोर लइका कोनो मेर ले नइ देखे हंव। चुप चंदा के माँ, चुप। अरे कहाँ गे होही? गे होही तो कोनो पगला डोकरा के यहाँ गे होही। मैं पता लगा के अउ खोज के लावत हंव। खोज लाव, कोनो मिला। चुप चंदा के माँ, उठ, उठ। ओला पाबे त अंदर करवा देबे, ओला कोनो मेर गोड़ा हाथ। हाँ, चंदा के माँ, पगली, तैं टूट जाबे तो फिर मोर का हो जी, है ना? चुप, झन रो, मैं ढूंढ के लावत हंव, मोर रात ला तैं चिंता मत कर, तैं घर में रह, मैं जावत हंव। देख ले, अरे देख ले वो टूरा काम ला, हरामखोर, है ना? अरे मोर टुकड़ा में पलने वाला ते मोर लड़की ला भगा के ले गे। बेटा तैं कहाँ जाबे? अरे जेन जगह तोला भेंटहूँ, तेने जगह जिंदा जलाहूँ। अरे थाना कचहरी बाद में देखे जाही। अरे जे होही तेन होही, मोला जाना चाहिए डोकरा के यहाँ अउ मोला पता लगाना हे। ए पगला, अरे कोन हो गो? पगला। यो मालिक ददा, पाँव परत हंव गा। अरे रहन दे तोर पाँव परई ला। ए बता मोला। हाँ। तोर लड़का सूरज कहाँ हे? वो तोर यहाँ काम में गे हे मालिक ददा। अरे मोर यहाँ काम में गे हे? हाँ। अउ झूठ बोलथस, तोर यहाँ काम में गे हे मालिक ददा कहिके। घर से काम में जात हंव करके गे हे मालिक ददा। अरे मोर यहाँ काम में नइ गे हे। हाँ। अउ मोर लड़की ला भगा के ले गे हे। तोर लड़की ल भगा के ले गे हे? मोर लड़की ला भगा के ले गे हे। अउ कहाँ गे हे, अगर घर में आय होही त तुरंत बता मोला। घर में नइ आय, लेकिन ओसने विचार के मोर लड़का नइ हे मालिक ददा। अच्छा, ओसने विचार के नइ हे? हाँ। अरे, ओकरे सेती तो मैं ओला नौकर लगा के ले गे रहेंव। अरे, जेने संस्कार तोर में हे, तेने संस्कार तैं तोर लड़का ला दिए होबे करके। हे, अउ आज मोर घर में नौकर लग के मोर लड़की ला भगा के ले गे हे। अरे, कहाँ गे हे बता? तोर जितना रिश्तेदार हे, ओमे फोन कर अउ तुरंत जाके पता लगा अउ तुरंत ला। हाँ। समझे ना? अउ जेन जगह मैं ओला भेंट लुहूँ, अरे बीच चौराहा में भेंटहूँ, ओला जिंदा जलाहूँ, अरे थाना कचहरी बाद में देखे जाही। वो देख पन झन का मालिक ददा, तोर पाँव परत हंव, कारण तोर घर हम जिए हन, अब तोर घर हम आगे कदम नइ बढ़ाय सकन मालिक ददा, कोई जगह होही ढूंढ के लाबो। अरे यही बात ला सोचतिस, है ना? अब ये बात ला समझतिस त एक कदम नइ उठातिस, समझे? अगर ये होही त तोर यहाँ के तोर भाई ला पूछ। हाँ, हाँ, ये सुन तो। काय हो? मालिक ददा ये दा हे। मालिक ददा हे? हाँ। पाँव परत हँव मालिक ददा। अरे रहन दे तोर पाँव परई ला, है ना? पहली सूरज कहाँ हे तेन ला बता। सुनत हस? हाँ। मोर लड़की ला तोर लड़का हा भगा के लेगे हे, अइसे करके पता लगाय ला आय हे। भगा के ले अब बोलत मालिक ददा हा। डोकरा। हाँ। अरे लातिस त घरेच म लातिस। हाँ। कहाँ लेगतिस लातिस त? हाँ, हाँ, सही बात हे। फेर हमर लइका के चाल सुभाव ल तो हमन खुदे जानत हन। ओकरे सेती हमर लइका ओइसना गलती नइ करे। ओकरे सेती मैं विश्वास नइ करत हँव। मालिक ददा। काय वो? मोर बेटा हा ओइसना गलती नइ करे मालिक ददा। काबर? हाँ। तोर घर के हमन नमक खाथन मालिक ददा, दिन अउ रात मेहनत एक करत हे। अउ तोर घर के लइका ला भगा के लेगे कहिके कहत हस मालिक ददा। मोर बेटा ओइसना नइ करे मालिक ददा। तोर बेटा हा वइसे नइ करे। अरे तो मोर घर के इज्जत ला खुदे उछालत हव, वइसे हे। अबे जबरदस्ती बोलत हव। मालिक ददा, अब कहत हस त तोरे बात ह सही होही मालिक ददा, काबर हमर लइका हमर घर म नइ आय त हमला कोई पते नइ हे। अब सगा पहुना में हमन ह फोन उन लगा के पूछताछ करबो, ओकर बाद तहन ला होही कोनो मेर त बुला के भुलवार के तोर घर म पहुंचवा देबो मालिक ददा। ठीक हे, तुमन ह ना जहाँ भी होही, तुँहर रिश्तेदार या फोन लगाव अउ तुरंत जाके पता लगा के मोर पास में आव अउ मोर लड़की ला लाव, समझे ना? हाँ, मालिक ददा। मैं जात हँव, तुरंत फोन करबे। हाँ, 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 ले ठीक हे। डोकरा। काय? सगा पहुना में फोन करके तैं पता करवा वो। बड़े आदमी बड़े बात, हमर एक झन औलाद हे। ओ कहत हे तेला करके देखा दिही, कोनो मेर जान से मरवा दिही, नहीं फेर मार दिही अपने ह वो। अरे पैसा पाल्टी हे। त? ऐ हम गरीब आदमी ओकर संग कहाँ पुरबो? कहाँ सकबो ओकर संग वो? तैं ना, हाँ, हाँ। फोन लगा सगा पहुना में। हाँ, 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 चल, चल, ठीक हे। यहाँ का या? तुमन कहीं सुने हव? नहीं सुने हव? महूँ ह दाई मीटिंग में गे रहेंव त सुने हव या। भाग गे वो, भाग गे। भाग गे तो या। अरे जरा तो, अरे ममा दाई ते हव। नहीं जरा तो तू। मैं बतात हँव, काकरो नाव, मोर नाव झन लेबे दाई, ना काकरो करा गोठियाबे मा। भाग गे वो, भाग गे। अरे तुमन सुने हव या, छत वाली हो? भाग गे वो, भाग गे। का या? का भाग गे, भाग गे कहिथस रे रगड़ी? भाग गे वो, भाग गे। काकर गाय बछरू भाग गे वो? और ना आता वो। बात वइसा नो हे वो। हाँ? वो दिन तरिया पार में देखे नहीं? हाँ। तेकर रिजल्ट निकल गे, पगला। का रिजल्ट वो? पगला डोकरा के टूरा। पगला? सूरज। हाँ, हाँ। अउ गौटिन के टूरी चंदा भाग गे वो, भाग गे। ये कइसे करथे? सुने हस? अरे वो भाग गे। और भाग गे ना एतिया। भाग गे त भाग गे, गांव घर के भाग गे। त बेटी माई हे, ओकर इज्जत, तोर इज्जत एके नो हे। अई बात तो सही कहाथस यार। आओ, भाग गे, भाग गे, भाग गे। अई, मैं कहीं बताय हँव, अई मैं कहीं कहत हँव? तुमन, मैं कहीं नहीं कहेंव नहीं वो? नहीं कहेन दाई हम। हाँ, नहीं कहे यार, भाग गे, भाग गे कहिके गाँव भर ला। बात अइसा नहीं वो, रिस में कहे ल घलो लाग जाथे। छोटे के ला बड़े करथे बाप महतारी पोस पाल के, अपन लइका बर काय खाब नहीं देखाय। शादी करबो त एला टिकबो, एला लेबो, एला लेबो। सरी गोठ ला गोठिया डरथन, उम्र के हिसाब से। टिकबो, पंखा ल टिकबो, है नहीं? कूलर ला टिकबो। त मैं कहिथँव, हाँ। लइका मन काय पढ़त दाई एक मशीन में। पूरा माँ बाप के नाक ला गिरा देवत हे। बात अइसे वो। कइसे? मैं देखत हँव सिचुएशन ला। हाँ। आय बराती म घलो भाग जावत हे। हाँ वो। नहीं भागत हे। हाँ। सगाई होवत तुरंत भाग जावत हे। त मैं कहिथँव, शादी करके जाथे तेकर मान सम्मान अउ आशीर्वाद से बहुत बढ़िया रहिथे। ओमा इज्जत। भाग के जाथे ते मन चार दिन के चांदनी, फेर अंधेरी रात हे वो। हाँ। तेकर से तो मैं तोला कहिथँव या। कइसे? पिए खाए से दई काकरो तहूँ जा खुसर जाबे, मैं कइसे कहूँ? मैं काकर बर खुसर हवों? मैं अपन घर में नशा में कहिथँव। आय? तेकरे सेती कहिथँव या। हाँ। अपन रस्ता म आना। त मैं काकरो रस्ता म जाथँव? अपन रस्ता म जाना। जाना। ना किसी से हंसना वो, ना किसी से गोठियाना, सिर्फ मोर सन मुचमुचाना। अउ कहिथँव का? तोरे सन गोठिया। तऊ। कइसे? ए दीवाना मोला छोड़ी दे भिखारी। ए! मन मोहना मन ला मोहि ली भिखारी। अच्छा। अरे नैना में नैना मिला। ए दीवानी मोला छोड़ देबे का वो, ए मनाली मोला मोह लेबे का रे। मीठे मीठे तैं गोठिया के वो, हिरदे म समा के, अरे नैना म नैना मिला के वो, मन भीतरी म समा के। चल ना वो, जाबो यार। चल ना वो। चल ना वो। ले चल, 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 चल। आओ, आओ, आओ। जल्दी आओ। ए जी, ए चंदा। हाँ वो। देख तो पगली। थोड़ा हल्ला शांत रखो। हल्ला शांत करो दाई हो। अरे देख तो, हमला एक एक साल हो गे घर ले भगे। अब मोर बाबूजी, मोर माँ भी इंतजार करत होही। देख तो, एक साल हो गे, बेटा सूरज कहाँ गे हे? अभी तक के फोन तलक नहीं लगाइस, ना तो अभी तक के संदेश भेजिस कहिके। घर में मोर बाबूजी, माँ मन चिंता करत होही पगली। अरे चल, चली घर जाबो। अरे कतको गलती करे हन, माता पिता के शरण म जाबो, बिल्कुल हमला माफी दिहिच। अउ कतका दिन ले बाहर म अपन जिंदगी ला काटबो पगली, ले चल घर चली जी। कहत हस ते सही कहत हस वो। हाँ। एक एक साल हो गे हमन ला आए। हाँ जी। एक तो जचकी के मोर समय भी आगे हे। हाँ चंदा। कोनो भी पल हो सकत हे। हाँ, हाँ। अउ घर म हमर जगह अभी कोनो सियान नहीं हो। नहीं हे पगली। घर म तोरो माँ बाबूजी हे वो। हाँ जी। घर म जाबो ना, हाँ। ओकर चरण म जाबो, माफी मांगबो। हाँ, तो जरूर माफ कर दिही, अपन के औलाद ला नहीं ठुकरावय वो। सही बात हे। सुनत हस या? काय? एक साल म तोर अतका मया मिलिस मोला वो। हाँ जी। तो मोर जीवन ह स्वर्ग से सुंदर हो गे हे या। अच्छा पगली। मोला दुनिया म अउ काहीं कमी नहीं हो। हाँ, हाँ। मोला काहीं नहीं चाहिए। अच्छा। तोर मया म मैं बहुत खुश हूँ यार। चंदा। हाँ वो। अरे तोला पाके ए दुनिया में, अरे मोरो जिंदगी अउ मोरो ए जीवन ह बहुत खुशियाली से गुजरिस हे पगली। हाँ यार। तो का कहिथँव, सुनत हस जी? हाँ वो। अरे तुमसे बना मेरा जीवन सुंदर सफल सलोना, तुमसे बना मेरा जीवन सुंदर सफल सलोना, कभी मुझसे जुदा न होना, कभी मुझसे खफा न होना, कभी मुझसे जुदा न होना, कभी मुझसे खफा न होना। तुमसे बना मेरा जीवन, हाँ, हाँ। सुंदर सफल सलोना, तुमसे बना मेरा जीवन, सुंदर सफल सलोना, कभी मुझसे जुदा न होना, कभी मुझसे खफा न होना, कभी मुझसे जुदा न होना, कभी मुझसे खफा न होना। ए जी चंदा, ए दे घर में आ गे। मैं बाबूजी माँ ला आवाज लगाथँव, ते इही मेर खड़े रह। हाँ वो। ए बाबूजी, ए माँ। सुन तो, कहाँ हस वो? देख ली, बाबूजी माँ के आवाज लगाथँव, घर में बाबूजी न बोलत हे, न तो माँ हर बोलत हे। ए माँ। ए ओ डोकरा, लइका आगे का ओ, लइका के आवाज आवत हे, रह तो मैं देखत हँव, दरवाजा खोल। जा, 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 देख तो, जा, जा, जा। माँ। पाँव परत हँव माँ। आगे बेटा। हाँ माँ, मैं आगे। बने करे बेटा, आगे तेरी। ए ले पानी, हाथ गोड़ धो बेटा। माँ। हाँ। ए पानी मोला देवत हस ना? हाँ। ए पानी ला पकड़, अउ तोर चंदा बहू ला भी साथ में लेके आए हँव, अउ दरवाजा के बाहर में खड़े हे, तोर चंदा बहू ला भी घर अंदर ले आ माँ। ले बेटा, तोर बाबूजी मेर बतावत हँव गा। हाँ। ए डोकरा। का ए? बहू आही, अब बेटा दूनों झन आही, बहू बेटा मन हा। हाँ। त दे चंदा हा बाहिर म खड़े कहाथे। हाँ, हाँ। त मैं ह ना बहू ला घर पर लावत हँव पानी कांजी दे के वो। अरे सुन ना, एती पानी देवत हस ते हा। काय? कोन ला पानी देवत हस? ई बहू ला लाहे, बाहिर पर खड़े कहाथे, त पानी दे बर जात हँव वो। तैं बहू ला पानी देवत हस? हाँ। आय? अउ मालिक ददा आय रिहिसे, का बोले तेकर याद हवय तोला? याद तो हवय वो। आय? लेकिन का करबे वो? अरे जे घर में हम जिंदगी बहमाएन हव, दाना दाना बर तरसेन, उहाँ हमला पाले हे। हाँ। एकर घर के विश्वासघात डाल दिस, अउ जात हस तैं पानी दे बर। डोकरा। काय? एक झन औलाद, एक आँखी के अंगरी हो। हाय। घर म कइसनो करके लहुट फिर के आ गे, अब ओला कइसे डेनिया खेदा दिन का कहिथँव। औलाद ला गलती कर डरथे, औलाद ह त ओला बाहिर म चेचकार के नइ निकालय हो। बाप महतारी फर्ज बनथे गलती ला ओकर माफ करे के। अरे वो जइसे आहे वइसे चले जाए, घर में जगह नहीं ओकर बर। ए बाबूजी। हाँ। पाँव परत हँव बाबूजी। खुशी रह। बाबूजी। हाँ, हाँ। तोर बहू चंदा भी ला लेके आए हँव बाबूजी। सुनत हस? हाँ। बाबूजी करके आए हस। हाँ। ओ बाबूजी ला तैं पहिली मार डरे। हाँ। अउ काबर बाबूजी करके बोल के बुलावत हस, वो आए तेला मैं कथँव, सुनत? देख बाबूजी। हाँ। अइसे बात मत बोल बाबूजी। अरे मैं ये घर में आहूँ नहीं तो कहाँ जाहूँ? ये तो मोर घर हे बाबूजी। ये घर में रहिहूँ नहीं तो मैं कहाँ जाहूँ? कोन दुनिया में छोड़ के जाहूँ बाबूजी? सही बात हे, लेकिन ये घर में ना जइसे आहस वइसे चले जा बेटा। हमला समाज से हमला रहना हे, रीति रिवाज से रहना हे, चलना हे। समाज से बढ़ के तैं बेटा बहू नहीं हस। तैं चले जा, तोर बर दुनिया हे। नहीं बाबूजी। काहे? तोर पाँव परत हँव डोकरा, मोर बेटा ला वापस झन कर वो। मोर बेटा आगे घूम फिर के कोनो मेर ला। मोर बेटा ला माफ कर दे डोकरा। ठीक हे, मैं माफ करत हँव, लेकिन ना बेटा के मया हे त बेटा बहू संग जा, अउ नहीं ते पति ला अपन जानत हस ते पति के साथ ले, नहीं निकाल ले। नहीं बाबूजी, मैं घर में आए हँव त अइसे मोला मत ठुकरा बाबूजी। मैं तोर हाथ जोड़त हँव, तोर पैर पड़त हँव बाबूजी, तैं मोला घर ले मत निकाल बाबूजी। मैं कहाँ जाहूँ? तैं जो भी समझ बेटा, मोर आशीर्वाद हे, तैं दुनिया में जी खा, तोर बर तिल भर जगह नहीं, तैं चले जा। माँ। सुन। माँ। तोर बाबूजी के सामने मजबूर हँव बेटा, मैं कहीं नहीं कर सकँव हीरा। तोर बाबूजी के बात ला मैं नहीं काटे सकँव सूरज। देख माँ, हाँ। तैं 9 महीना ले ओतरा में मोला जगह जगह में छुपाए, अपन जूठा ला खिला के ए तन ला मोर सिरजाए। हाँ बेटा। थन धर के मोला गोरस पिलाए माँ। बाबूजी तो ठुकरा दिस, लेकिन माँ के ममता ह तो बहुत बड़े होथे, समुंदर से भी गहरा होथे माँ। हाँ बेटा। तैं मोला मत ठुकरा माँ। चंदा। हाँ वो। मैं घर में गे हँव, अब तैं बाहर में खड़े खड़े सब बात ला तो सुनत रहे चंदा। हाँ यार। मैं बाबूजी ला बोले हँव, तोर बहू चंदा ला भी लेके आए हँव कहिके। मैं माँ भी ला बोले हँव, लेकिन मोर बाबूजी मोर बात नहीं समझिस, मोला अपन बेटा नहीं समझिस। बेटा, तैं जइसे गलती करे हस, मैं समाज से बढ़ के तैं मोर, तैं नहीं हस बेटा। जा, तोर लिए दुनिया संसार हे, मोर आशीर्वाद हे, ए घर ले जा कहिके मोला ठुकरा दिस चंदा। ए ओ। हाँ। तोर माँ बाबूजी ठुकरा दिस ते ठुकरा दिस या। हाँ जी। अभी एक रास्ता हे वो। का रास्ता हे? मोर माँ बाबूजी हवय वो। हाँ जी। मोर माँ बाबूजी हा। हाँ, हाँ। मोर बाबूजी ओतका बड़ गांव के गौटिया या। हाँ जी। ओकर करा काई चीज के कमी नहीं हो। हाँ। जाबो न ओकर चरण म ना। हाँ, हाँ। माफी मांगबो त जरूर माफ करही वो। हाँ चंदा। औलाद अन या। हाँ। नजरअंदाज नहीं करे वो, नहीं ठुकरावे। तैं सही एक बोले। उही सहारा दिखत हे। हाँ। चल ओकरे चरण म जाबो। अब एक रास्ता उही बस तो तोर माँ बाबूजी के ले चलो। लग रही हो, मैं माँ बाबूजी ला आवाज करत हंव। ले ठीक हे चंदा। ए माँ। चंदा के बाबू। बाबूजी। चंदा के माँ। लगथे हमर घर में कोई चिल्लात का हो। कोन आवाज लगावत हे? पता नहीं हो, जब ले नोनी गे हे तब ले ना हो। कइसे मोर कान म चंदेच के आवाज गूंजत रहिथे, माँ, माँ कहत रहिथे, अइसे लगथे। अरे पगली, ये हमन ज्यादा प्यार करत रहे ना अपन बेटी ला, तेकर से चंदा के याद आथे, समझे ना? अउ कोन आवाज आवत हे, जाके पता लगा तो। ए माँ। ओ दे, ओ कोई चिल्लात हे, ले मैं देख के आंव। ले जा देख। चंदा। पांव परत हंव माँ। खुश रह बेटी। कइसे तोर हालत हो गे हो? कतका दिन के बाद देखत हंव। तहीं भर आए, साथ में अउ कोई हे? नहीं माँ, मोर साथ में सूरज भी आए माँ, दुनों झन हमन शादी कर डरेन ओ। हाँ माँ। चंदा के बाबू। काय चंदा के माँ? नोनी मन आए हे ओ, चंदा मन ओ। चंदा मन आए हे? हाँ यार। अरे पगली, तैं कोन चंदा के बात करथस? अरे हमर चंदा तो साल भर पहले के डूब गे हे। अउ तैं कोन चंदा के बात करथस? कइसे कहिथस ओ, साल भर पहले डूब गे कहिके? मैं ठीक बोलत हंव चंदा के माँ। अरे हमर चंदा तो साल भर के पहले डूब गे हे। अरे जेन दिन हमर इज्जत अउ मान सम्मान ला अपन जूती में रौंद के गे हे, अरे वही दिन से हमर चंदा डूब गे हे। काबर अइसना कहिथस चंदा के बाबू? अरे मैं ठीक बोलत हंव। तैं जानत हस चंदा के माँ, एक गली में निकल के जात हंव, हर आदमी मोर इज्जत मान सम्मान करथे, है ना? अरे कोई भी निर्णय के बात आथे त मोर बिना निर्णय नहीं होय गांव के, है ना? तो आज तैं हा चंदा ला बोलत हस, अउ जब चंदा के बात आइस तो मैं अइसे थोड़ी मुकर दूं, ओकर सेती मैं तोला बोलत हंव कि कोन चंदा के बात करथस करके। हमर लइका, हमर बेटी चंदा के बात करत हंव, अउ काकर बात करहूं? चंदा के माँ, वो काबर आए हे चंदा? काबर आही, वो घर में ही अपन माँ बाप सो आही, वो काकर सो आही? चंदा के माँ। हमन ओकर माँ बाप हन, हमर घर नहीं तो कहाँ जाही लइका मन? अरे वो जइसे आए वो वापस कर दे, ओकर से हमला कोई मतलब नहीं। काबर? अरे मोला समाज में रहना हे अउ समाज के रीति रिवाज से चलना हे। तोला तोर समाज अउ रीति रिवाज रहे हे, पर ख्याल हो लइका, ख्याल नहीं का, कतका दिन बाद लइका हे अउ कोन स्थिति में हे। मैं जानहूं, मैं महतारी होत हंव, 9 महीना उदरा मोहे हंव। मोला मोर लइका चाहिए तो कतका दिन में आए हवय, मैं नहीं भगवा रहा हूँ। चंदा के माँ, अरे आज ओला माँ बाप के ख्याल आवत हे, हैं? अरे मैं भी बड़े बड़े सपना सजा के रखे रहे हंव, समाज के लड़का से शादी करतेंव, जउन जर समधी पातेंव, अरे मोर जइसे गौंटिया के यहाँ शादी करतेंव करके, है ना? का होइस ओ लइका मन सोत गलती होथे का? इंसान सोत गलती होथे, दूसर सोत नहीं होय। मैं ओला नहीं जानंव चंदा के माँ। सुबह फूले शाम के आगे वो, का होइस ओ? लइका जांग में गंदगी कर देथे त काट के नहीं फेंकय वो। लइका ल उबारथे अउ ओला समझाथे। गलती करने वाला से गलती माफी देने वाला महान होथे। मैं तोला एक बात बोलत हंव, अरे तैं कान खोल के सुन ले, एक तरफ तोर पति हे अउ एक तरफ तोर लड़की हवे चंदा हा। तैं कोन ला चयन करत हस, कोन ला चुनना चाहत हस, तोला तैं समझ अउ तैं जान। काबर अइसने कहत हस, काबर मोला अतका बड़े समस्या में डालत हस? अरे मैं तोला ठीक बोलत हंव। मोर लिए दुनों बराबर हे, मोर लइका भी हे तहूं। मैं काला छोड़ंव, मैं कोई नहीं छोड़ सकंव। दुनिया ल मैं छोड़ दे हंव। चंदा। हाँ माँ। सुनत हस तोर बाबूजी का कहत हे? सुनत हंव माँ। अब मैं का कहंव, मैं तो बहुत बड़े इज्जत में फंस गेंव बेटी। न मैं तोला चुन सकत हंव, न तोर बाप ला, न तोला छोड़ सकत हंव, न ओला। जइसे आए तइसे जा बेटी। तैं कइसे कहत हस माँ? मैं अउ कहाँ जाहूँ? अउ मोर कोन सहारा हे माँ? मैं गलती तो कर डरेंव माँ, मैं तोर पाँव परत हंव, मोला माफी दे दे वो। आज मैं माँ बनने वाली हंव माँ, मैं अउ कहाँ जाहूँ? कहाँ जाके बेटी हमार? मोला झन ठुकरा माँ। मैं कहाँ ठुकरात हंव तोला? तोला तोर समय ठुकरात हे। तोला बार बार समझा रहे हंव बेटी। गलत कदम झन उठा, गलत कदम झन उठा, माँ बाप के इज्जत ला रख ले। दुनों हाथ जोड़े हंव बेटी अचो, एक घनी हजार बार। आज घर छोड़ के गेस ओ दिन हमर ऊपर का गुजरिस ओला जानथस? तैं नहीं जानस अचो। जे लइका मन भाग जाथे ना, वो माँ बाप ही जानथे। आज नान्हे ले बड़े करेन, न जाने का सपना देखथन। अउ लइका मन भागथे ततका टेम ना, कहीं कुछ खा के मर जातिस तइसे लगथे। दुनिया में शक्ल दिखाए से। आज कइसे करके तोर बाबूजी अपन आप ला संभाले, मोला संभाले, तेन हमन जानबो। चंदा, जेन दिन भागे तेन दिन तो नहीं सोचेस बेटी। आज तहूँ माँ बनने वाला हस, तब तोला याद आवत हे। मैं कहत हंव, तोला बददुआ दे सकत हंव ना आशीर्वाद दे सकत हंव। अउ तोर बेटी होय, अउ तोर बेटी जेन दिन बड़े बाढ़ही ना, ओही दिन तोला पता चलही वो माँ बाप ऊपर का होथे तेला। तैं जा बेटी, माँ, कोनो मेर जी देखा। मैं बहुत आशा लेके आए हंव माँ। नहीं जाना हो। मोला झन ठुकराव। का करंव बेटी? सूरज, अउ तैं हरे कमीना, अरे जेन घर में तैं काम करे, जेन पतरी में तैं खाना खाए, अरे उही पतरी ला छेद करे। अरे जेन पतरी में खाना खाथे, वो पतरी ला छेद करथे, ओकर भविष्य अंधकार में रहिथे बेटा। जइसे तैं करनी करे, वइसे फल पाबे, वो घर से निकल जा। चुप चंदा, चुप। चुप पगली, रो मत। सुनत हस वो? का हे जी? जेकर भरोसा करके आए रहेन वो। हाँ जी। आज वो हमन ला ठोकर मार दिस या। हाँ जी। आज पहले ये गलती नहीं करे रहते त आज ये नौबत नहीं आतिस वो। हमन आज बहुत बड़ गलती कर डरेन या। हाँ चंदा। तोरो माँ बाप ठुकरा दिस। हाँ चंदा। मोरो माँ बाप ठुकरा दिस वो। का होइस या? ओ ऊपर वाला के कहीं नहीं बिगाड़े होबो। सही बात बोलत हे जी। त हमन ला नहीं ठुकरावय वो। हाँ जी। हमर मन बर जरूर कोई छैया लिखे होही या। हाँ चंदा। चल वो, इहाँ ले चल या। देख, पशु पक्षी भी के छाया लिखे हे। अरे चींटी चुरगुन के भी घर बने हे। जरूर कोई भी ना कोई जगह में तो हम जरूर छाया लिखे होही। ले चल चली चंदा। जिंदगी इम्तिहान लेती है, जिंदगी इम्तिहान लेती है। लोगों के जान, लोगों के जान, लोगों के जान लेती है। जिंदगी इम्तिहान लेती है, जिंदगी इम्तिहान लेती है। चंदा, चंदा, का परेशानी होगे तोला चंदा? मोला कइसे लागत हे वो? कइसे बात करथे चंदा तैं? मोर हाथ गोड़ कइसे लागत हे या? पगली। मोर कनिहा तको बड़ पिरावत हे वो। लगथे मोर झिझकी के समय आगे तइसे लागत हे वो। मैं नहीं बाँचँव तइसे लागत हे वो। मैं मर जाहूँ का वो? तैं कइसे बात करथे मोला चंदा? बचा ना वो। अरे पगली। तैं जा ना वो। हाँ। कोई डॉक्टर, कोई मितानिन, कोई दाई होही त लान ना वो। मोर जान ला बचा ना वो। चंदा, चुप चंदा। तैं इहीं मेर बइठ चंदा। हर गांव में हेलो। मितानिन दीदी रहिथे, महिला समूह रहिथे। आजकल हमर भारत सरकार भी हा 112 के सुविधा दे हे, 102 महतारी एक्सप्रेस के भी सुविधा दे हवय। मैं मोर आते तक के तैं चिंता मत करबे चंदा, मैं आत हंव, तैं इही मेर खड़े बइठे रह चुप कर। ए मितानिन दीदी। कोन हे? मैं सूरज हरों मितानिन दीदी। ए सूरज? हाँ मितानिन दीदी। कइसे आना होइस सूरज? सब बने बने का? नमस्ते मितानिन दीदी। नमस्ते, नमस्ते। बने बने ल मत पूछ मितानिन दीदी। बात का हे सूरज? अरे मोर चंदा ला मैं हर बीच चौराहा में एक झोपड़ी के छाया में बइठार के आए हंव। अच्छा। अउ ओखर जचकी के समय आगे हवय। का बोले? जचकी के समय आ गे। हाँ मितानिन दीदी। अरे तोला छोड़ के काबर आस? ओकर हाथ पैर दर्द चालू हो गे हवय। अउ मोर ते हेल्प कर देते मितानिन दीदी। अच्छा। बहुत नाजुक स्थिति मितानिन दीदी। ते चिंता मत कर सूरज। हाँ। मोर पहचान के डॉक्टर हे। अच्छा। ओकरे करा मैं फोन लगात हूँ। हेलो, हाँ। Hello, hello. ले ठीक हे मितानिन दीदी। हेलो। हेलो। हाँ, कौन? नमस्ते मैडम। नमस्कार। मैं सुहाना मितानिन बोलत हूँ। सुहाना मितानिन बोल रहे हो? हाँ। कहाँ से बोल रही हो? मौली कला से बोल रहा हूँ। मौली कला से बोल रहे, कहो, क्या बात है? डॉक्टर साहिबा। हाँ। एक डिलीवरी केस आया है, वो भी इमरजेंसी। डिलीवरी केस आया है? हाँ। तो उसको हॉस्पिटल में ला लीजिए। मैं ये कहत रहे हूँ मैडम। हाँ। महतारी एक्सप्रेस भेज देती बोलत हूँ। अरे, वो तो दूसरे केस में गया है ना, अभी आने में उसको आधा घंटा समय लगेगा। मैडम, मोर आपसे मोर पहचान के मैडम, तो आप खुद चल के आ जाते हो, अच्छा रहिस मैडम। ज्यादा इमरजेंसी है क्या? हाँ, बहुत एकदम नाजुक। चलो ठीक है, मैं आ रही हूँ। चलो ठीक है मैडम। नमस्ते मैडम। नमस्ते। नमस्ते डॉक्टर साहब। नमस्ते, नमस्ते। चलो, कहाँ पर है? चलो, ये आई। यही। यही है क्या? हाँ डॉक्टर साहिबा, यही है। मोर बीबी हे डॉक्टर साहिबा। बचा ना डॉक्टर साहब, बचा ना डॉक्टर दीदी, मोर जान ला बचा ले डॉक्टर दीदी, मैं मर जाहूँ डॉक्टर दीदी। अरे संभालो अपने आप को, इसका सोनोग्राफ का रिपोर्ट कहाँ पर है? डॉक्टर साहब। हाँ? मैं तो एकर सोनोग्राफी नहीं करवा पाया हूँ डॉक्टर साहब। अरे सोनोग्राफी नहीं करी, इसको तो यहीं डिलीवरी करने पड़ेगा ना रे जल्दी। अरे बेटा, अपने आप को संभालो, अपने आप को संभालो बेटा। मिस्टर। हाँ डॉक्टर साहिबा। आपकी बीबी ने, हाँ, प्यारी सी गुड़िया को जन्म दे, ले आप पकड़ो। बहुत बहुत धन्यवाद डॉक्टर साहिबा। और एक चीज। जी। अगर आप, हाँ, सही समय में इसका सोनोग्राफ या चेकअप किया होता, हाँ, हाँ। तो मैं आज शायद आपकी बीबी को बचा पाती। I am sorry, मैं आपकी बीबी को नहीं बचा पाई। डॉक्टर साहिबा, कइसे बोलथस डॉक्टर साहिबा? मोर चंदा छोड़ के मोला कहीं नहीं जा सके डॉक्टर साहिबा। आपकी बीबी इस दुनिया में नहीं है। डॉक्टर साहिबा। चंदा, तैं मोला छोड़ के नहीं जा सकत चंदा, तैं मोला छोड़ के नहीं जा सकत चंदा। देख तो भगवान, आज ये मोर नानकन प्यारी सी गुड़िया ला जन्म देते हुए आज ये चंदा मोला साथ ला छोड़ के चल दिस। चंदा। मोर चंदा रे। चंदा। कहाँ लुका गे मोला छोड़ के चिरैया रे, हाय, कहाँ उड़ा गे मोला छोड़ के। तोर बिना सुन्ना होगे मोर जिंदगानी हा, तोर से शुरू हे तोर ले खतम कहानी हा। कहाँ लुका गे मोला मोड़ के मोर चंदा रे, हाय, कहाँ लुका गे मोला छोड़ के चिरैया रे, ए, कहाँ भुलागे नाता तोड़ के। चंदा। चंदा। देख तो भगवान, आज ते मोला कतका बड़ सपना देखाय रहे चंदा। आज मोर छोटे से गुड़िया ला जन्म देते हुए आज ये दुनिया से चले गे चंदा। मैं तोला कोन दुनिया में मेहनत करके तोर जिंदगी ला चलाहूं बेटी। तोर बिना सुन्ना होगे मोर जिंदगानी हा, तोर से शुरू हे, तोर ले खतम कहानी हा। तोर बिना सुन्ना होगे मोर जिंदगानी हा, तोर से शुरू हे, तोर ले खतम कहानी हा। संग जीबो मरबो कहिके किरिया ला खाए हो, का गलती होगे मोर ले तैं नइ बताए हो। आके तैं देख लेना का मोरे हाल हे, तोरे बिना मोर चंदा जीना बेहाल हे। कहाँ होबे तैं मोला छोड़ के मोर चंदा रे। हे भगवान। कहाँ लुकागे मोला छोड़ के चिरैया रे। कइसे भुलागे नाता तोड़ के। कहाँ भुलागे मोला तोड़ के, कइसे भुलागे नाता तोड़ के। मैं तोला कोन दूध ला पिया के जियाहूं बेटी? आज तोर दुख ला आज मोला भोगे ल परगे चंदा। सुनिए मिस्टर, आप अपने आप को संभालिए। आप ऐसे करोगे तो आपके बच्चे को कौन देखेगा? तो कइसे करंव डॉक्टर साहिबा? मोला कुछ रास्ता दिखा देते डॉक्टर साहिबा। सुनिए। हाँ। लाश को तो ऐसे नहीं छोड़ना पड़ेगा। हाँ, आप जाइए अपने माँ बाबूजी के पास और कहिए, मेरे चंदा इस दुनिया में नहीं है। अरे, वो लोग आएंगे तो जरूर। डॉक्टर साहिबा। हाँ। इमन भाग के शादी करी डॉक्टर साहिबा। इमन घर घलो गे रिहिसे, एकर माँ बाप मन धक्का देके निकाल दी। तो मैं ये कहत रहेंव। क्या कह रहे हो मितानी? समाज के आदमी बुला लेती अउ सरपंच के पास घलो जाती, कोई समस्या के हल निकालती। हाँ, आप भी बोल रहे हो तो ठीक बोल रहे हो। आप जाइए सरपंच जी के पास और कहिए कि मेरी बीबी इस दुनिया में नहीं है। अरे, वो कुछ तो कुछ उपाय जरूर ही बताए। ले ठीक है डॉक्टर साहब। हम लोग बच्चे के लाश के पास बैठे हैं, आप जाइए। बना के क्यों बिगाड़ा रे, बिगाड़ा रे नसीबा, ऊपर वाला, ए ऊपर वाले, ए ऊपर वाले, ए ऊपर वाले। बना के क्यों बिगाड़ा रे, बना के क्यों बिगाड़ा रे, बिगाड़ा रे नसीबा। ऊपर वाले, ऊपर वाले, ऊपर वाले, ऊपर वाले, ऊपर वाले, ऊपर वाले। ए दे, सरपंच चाचा ला आवाज लगावंव। कतको होथे ते गांव के मुखिया होथे, दो गांव के पंचायत के मालिक होथे। सरपंच चाचा ही मोला रास्ता बता सकथे, उही मोला रास्ता दिखा सकथे। ए सरपंच चाचा। कोन ओ जी? मैं सूरज हरंव चाचा। सूरज? हव चाचा। अच्छा ठीक है, आता हूँ। सूरज? पाँव परत हंव चाचा। खुश रह, खुश रह बेटा, खुश। सूरज? चाचा। लेकिन रोवत काबर हस? चाचा, मैं अपन दुख ल तोला का बतावंव चाचा। कइसे, का बात है? मैं चंदा के साथ में भग के शादी करे रहेंव। हाँ, हाँ, पूरा गांव जानत हे सब झन। अउ चंदा के जेचकी के समय आइस। अच्छा। हाथ पैर में दर्द आइस चाचा, मैं बीच चौराहा में एक झोपड़ी के नीचे में ओला बइठार के गेंव, डॉक्टर के पास गेंव। डॉक्टर जेचकी के समय म जइसे मोर चंदा हर गुटिया ला जन्म दीस, वइसे ये दुनिया से चले गे चाचा। अरे, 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 चंदा बेटी यानी माँ बनने वाले रहिसे। हाँ चाचा। जेचकी के समय में एक झन गुड़िया ला जन्म दे के ओकर देहांत होगे। देहांत होगे। अउ तैं बोलथस कि गली के बीच चौराहा में एक झोपड़ी के नीचे में बोल के। हाँ चाचा। त ओ घर में काबर नहीं, घर में नहीं गए जी? मैं घर में गे रहेंव अपन बाबूजी के यहाँ चाचा, तो बाबूजी ला बोलेंव, मैं अउ चंदा आ गे हन बाबूजी। हाँ, हाँ। अउ घर में नहीं आहव त मैं कहाँ जाहूँ कहिके बोलेंव चाचा। त मोर बाबूजी, मोर माँ मोला ठुकरा दीस चाचा, मोला घर से निकाल दीन चाचा। अच्छा, तोर बाबूजी, तोर माँ तोला घर में कबूल नहीं करिस? हाँ। तो चंदा के बाबूजी यहाँ नहीं गेस? चंदा के बाबूजी यहाँ गेन, चंदा गिस अपन माँ बाबूजी के पास गुहार लगइस चाचा, लेकिन ओखर माँ बाबूजी भी ओला ठुकरा दीन, घर से दोनों के दोनों ला निकाल दीन चाचा। अरे, ये तो बहुत बड़े दुख के बात है। हाँ चाचा। तो मोर पास कैसे आए हस? तो मैं तोर पास एक सेती आए हूँ चाचा, बीच चौराहा में लाश है, तो कुछ रास्ता बता देते, वो लाश ला कैसे ओ जगह छोड़ों कहिके तोर पास गुहार लगाए। अच्छा, अच्छा, ठीक बात है। जब गांव के सियान बने हों मैं, हाँ। मुखिया बने हों, हाँ चाचा। ओकर नाता से ते मोर पास में आए हस। हाँ चाचा। ठीक है, हमन कोई ना कोई समस्या के हल निकालबो। हाँ चाचा। उप सरपंच। हाँ, कौन है जी? अरे, बाहर में आओ ना भाई। या सरपंच साहब, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। उप सरपंच, एक ठो समस्या है। का बात है वो सूरज अउ चंदा ला जानथस, गौटिया के लड़की अउ पकला टूरा ला, है ना? ओमन ला जानत हन सर। गांव से भाग के शादी कर रहे ओमन बाहर में। हाँ। अब अभी गांव में वापस आए हे अउ मोर जगह एकर नाम से आए हे कि चंदा जो बेटी है माँ बनने वाली रहिसे। हाँ। जचकी के समय में ओकर देहांत होगे, एक झन गुड़िया ला जन्म दे के बाद में करके। तो रोते हुए मोर पास में आए। चंदा बेटी के स्वर्गवास हो गे? हाँ, स्वर्गवास हो गे बोलत हे। ओहो, बड़े चिंता के बात हो गे। अउ ओकर बाबूजी मन ओमन ला घर से निकाल दिस, घर में जगह नहीं दिस, कबूल नहीं करिस ओमन ला। तो हमर मन के पास में गुहार लगाए बर आए हे, तो कैसे करना चाहिए बताओ? अब कैसे करबो सरपंच, अब गांव के मुखिया हम ही हरन। हाँ, हाँ। त एकर कुछ समस्या के हल निकाले ल पड़ही च भाई। मैं ये बोलत हूँ। कैसे? सबसे पहले तो ओकर बाबूजी अउ माँ के पास हमन ला चलना चाहिए। हाँ, वही, ठीक है? मतलब पहली पता कर। चलो, चलते हैं। चल। चल बेटा सूरज। चल, चल, चल। संगवारी हो, आप मन ला ये वीडियो हा बने लागिस होही, त ये वीडियो ला लाइक करहू, कमेंट करहू अउ शेयर जरूर करहू। अउ हाँ संगवारी हो, मोर चैनल में नवा आए होहू, त मोर चैनल ला सब्सक्राइब कर देहू। आप सब ला जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय भारत।